ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. आम्ही सर्वजण हे अधिक श्रावण मासाचे पुरुषोत्तम मासाचे सुसंदर्भांतू पुरुषोत्तम मासाचे महात्म्य आम्ही चिंतन करत असायचे. तंते मुख्य जावन घेऊन ह्या एक पुरुषोत्तम मासांतू गोदान कराती म्हणून सांगून घेऊन म्हणलं असतं. गोदान नैता गो सेवा गायचे प्रदक्षिणा प्रत्येक केल्लारी भारी चांग म्हणून कसले का म्हणून सांगणारी पद्मपुराण सांगता तृणानि शुष्कानि मनेचरित्वा पीत्वा सुतोयान्यमृतं स्रवन्ति यद्गोमयाद्याश्च पुनन्ति लोकान् गोभिर्न तुल्यं भुवनेषु देवी. एक रन्न अवचून घेऊन म्हणजे पुढे गाय चोरोचे बच्चे म्हणून म्हणतात. आम्ही ते एक संदर्भाचेरी चिंतन करूयेत. त्यांनी वचून घेऊन थंय असेल तसले कितले की जी तण इत्यादी पर स्वीकार करतात. अथवा एक सुक्कून असेल तसले तण ते भक्षण करता. केल्लर समेत आमका अनुग्रह करची कसने म्हणून सांगणारी अमृताची गाय अनुग्रह करता म्हणून कसले म्हणणारी आमगेले जीवन पर्यंत आमका अनुग्रह मेळचे खंचे निमित्ती म्हणून सांगणारी गायची निमित्तीची म्हणून एक दूध अशे पुरो अथवा धैय तूप अशे पुरो प्रत्येक आमका दवका म्हणून दरी तक गायीची मूल कारण जावन घेवन आसा. अशी त्यांनी पिलल तसले एक उदका निमित्ती आमकां दिवत तसले अमृत म्हणून सांगून आमकां हज्जी मुखांतर कळता. अशें अमृत दिलें तशेले केवल ते मात्र न्ही, ते गोमय समेत आमी शाण म्हणून कसं म्हणटा ती त्या समेत समस्त लोक पावन करतसले एक सामर्थ्य असता म्हणून कसने एक शुद्ध दवका म्हणून दरी गोमय दवका म्हणून सांगून म्हणतात. म्हणटना एक पंचगव्यान दलरीची गोमूत्र गोमय दलरीची विशेष दवका दलल तसले. अशी गोमय म्हणून समेत असेल समेत कितले एक पवित्र दावन असेल तसले तिन्ही लोक एक पवित्र करत असले एक सामर्थ्य गोमयांत असतगे. तशें करून घेवन गोभिर्न तुल्यम भुवनेषु देवी अशी गायचे बशी होड दावन असेल तसले सम दावन असेल तसले विंगड खंयचेची लोकांतू ना म्हणून सांगून घेवन आमकां पद्मपुराण सांगता. अशी गायचे सेवा गोदानकी प्रत्येक आमी हें नित्यनिरंतर करूया. तंतूय विशेष दावन हे अधिक मासाचे पुरुषोत्तम मासा संदर्भाचेरी गायचे सेवा गोदान आमी करूया म्हणून कसले म्हणणारी विधिवत्तु यदा दत्ता पात्रे धेनुस्सदक्षिणा हृदा तारयते जंतून कुलाना मयुतेष्यती. आम्ही दान दिवका म्हणून गोदान अशीच कोणाकोणाकच दिवचे ना म्हणून सांगून म्हणतात. सत्पात्र दान करूका म्हणून म्हणतात. तसल ते एक गोदान म्हणून सांगितले तसले सत्पात्रांक आमी दितना विधिवत ते गायचे दान दिवत तसल संदर्भाचेर ताका एक विधान आसा नियम आसा त्या रितीर करका म्हणून गोपूजन इत्यादी पुरा करून घेवन आमी ते दान करचे तसले कोण हे एक विधिपूर्वक दावन घेवन सत्पात्रांक दान करता गोदान करता तांक कशें म्हणून सांगणारी तदा तारयते जंतून कुलाना मयुतेष्यते. अनेक हजारो हजार कुल तांगेले एक उद्धार केलें तसल पुण्याफल एक गोदान केलें तेदन मेळटा म्हणून आमी खंयचेय एक विशेष संदर्भाचेर पळोवयत गोदान करचे तसले आमगेले एक संप्रदाय आसा पद्दती आसा. तांतूय विशेष दावन घेवन हें एक पुरुषोत्तम मासांतू आमी गोदान दलरीच केल्यारी अत्यंत पुण्यकर दावन आसा म्हूण सांगून हें पद्मपुराणाचें एक वाक्य दलरीचें आमकां सहकार्य दावन घेवन आसा. आमी पुरुषोत्तम मासाचें महात्म्य आमी आयकत आशिल्लीची चिंतन करता आसतना कालच्या दिवसाक ते सुदेव शर्माले आनी गौतमी ते दंपतीले पूत दावन आशिल्ले जाल्यार शुकदेवाक देवाल अनुग्रहान करतना 12,000 वर्ष पर्यंत एक वर मेळटा तशी जाल्ले म्हणून आमी चिंतन केल्लें. तशीच मुखारी हांणी म्हणटसाची वाल्मिकी ऋषी हें दृढधर्मराया लग्गी म्हणटसाची कसने म्हणून सांगणारी अत्र ते कथयिष्यामि इतिहासं पुरातनं मार्कंडेयेन मुनिना पुरा प्रोक्तं रघुं नृपम्. अशी हज्जी बशी एक मुखार सुनानी म्हणटसाची मुखार सांगतसल कथा भाग कसने म्हणून सांगणारी मार्कंडेय मुनीन सांगिल तसले रघु म्हणून सांगिल तसले रायाक सांगिल तसले कथा भाग. पुरा मुनीश्वर कश्चर धनुर्नामा महामनाः पश्चन पुत्राधि निर्दग्धान लोकान दीनमना अभूत. एकड़ो
धनु म्हणून सांगून घेऊन एकलो असिलके अत्यंत विशेष दावन घेऊन तगेले मनांत कसं नसरे म्हणून सांगणारी अनेक जन चरडुवांक जन्म मेळत तशी दत्ता अनेक जनाक पुत्र लाभ दत्ता जल्लर समेत एकेकल्यांक संदत्ता म्हणून सांगणारी तंगेले पुत्र शोक मेळत तसले एक संदर्भ येऊन पावचे पोर अशें आसतना खंयचे रितीरी ते पुत्र शोकनी पुरा दावचे नज्ज तसले ताका मरण नातील तसले पूत मेळत तशी दवका म्हणून सांगून घेवन अमरं पुत्रमन्विच्छन् तपस्ते पे सुदारुणं सहस्राब्धे गते काले देवास्तमनमब्रवीन अब्रुवन मुनीन अशी एक पिढी कसं दत्ता म्हणून सांगले तेव्हा तसल ते मनादवन घेऊन तपस्स करचे आरंभ करतगे 1000 वर्षपर्यंत तपस्स करतगे तपस्स कोण घेऊन त्या वेळारी देवाचे दला रीचे त्या वेळारू ते प्रकट दत्ता ती येऊन घेऊन निमगीत तू कसं दवका म्हणून सांग म्हणून त्यातनं तो निमगीत काही वरम वरय भद्रंते यस्ते मनसि वांछितं प्रसन्नास्मो वयम सर्वे तीव्रेण तपसा तव तुम्ही कसन वर दावका ते निमगी येते कसं लेख म्हणणार तुम्ही केलेलं तपस्स म्हणून सांगेल तिथले एक विशेष दावन घेऊन असतं तसे कोण घेऊन तू कसन तू वर दावका म्हणून सांग म्हणून म्हणाल तेन्ना तो म्हणत काही सुतप्तो मृतसन्निभम वव्रे तपोदन पुत्र ममरम बुद्धिशालिनम देवाले म्हणत काही तुम्ही निमगेलेला खाव कसन निमगिता म्हणून सांगणारी मग विंगड कसने दावका म्हणना मक्का अत्यंत बुद्धिशाली दावनशील तसले एक चरडू दावका त्या नैता अमर दावनशील तसले ते मरण म्हणून सांगून घेऊन त्या चरडा शनज्ज तसली एक पुत्र दावका म्हणून सांगून घेऊन देवते लग्गी तो प्रार्थन दबरतगे त्यांना त्यांनी म्हणताच की निर्जरा सर्वे ऊचुहु कसने म्हणून सांगणारी नैवं भूतोस्ति भूतले पुनराह मुनिर्देवा निमित्तायुर्भवित्विधी हे एक लोकांत कशी म्हणून सांगणारी कोणेची अमर म्हणून सांगून घेऊन सांगू दायना खंयचे एक दिवसाक तांकां एक मरण म्हणून सांगेल तसले सन्निहितच तशीची खंयचे रितीरी तुका अमरदाव तसले पुत्र दावका म्हणून सांगणारी दिवची तसलं सामर्थ्य आमगेला गिना आम्ही कसन दिता म्हणून सांगणारी निमित्तायुहु कसन की एक निमित्त दावन घेऊन असेल तसलं आयुष्य मिळेल तसले तुक पूत मेळचे तशें आमी तुका वर दिवचे दत्त सामर्थ्य आसा तें आमकां म्हणून तांणी म्हणताच की तशी सुराप्रोचुर निमित्तं किं वद सोप्य वदन् मुनिः असो महान गिरिर्यावत तावदायुर्विधीयताम तो निमगीत काही आम्ही आयत तुम्ही निमित्त आयु म्हणून सांगून म्हणले तशें आसतना विंगड कसने हांव निमगिना वो ते दुरांत एक पर्वत आसा ते पर्वत कितले काळ पर्यंत आसता की तितले काळ पर्यंताचे आयुष्य मिगेल्या पुत्ताक मेळटा शिकराती म्हणून सांगून घेवन तसली एक चरड म्हाका जन्म येवता शिकराती म्हणून सांगून निमगून घेता तेगेल्या मनान तुका कशें दिसलें म्हणून सांगणारी केदनाकय पर्वत म्हणून सांगले नाश जायना अशें आसतना पर्वत कितले काळ पर्यंत आसता तितले काळ पर्यंत मिगेल पूत आसता ताका मरण ना म्हणून सांगून संतोष दावन घेवन ताण निमगेल तसले अशी तांणी म्हणटा ती एवमस्तुती संपाद्य दाय तशी दव तथास्तु दव म्हणून सांगून घेवन तांणी अनुग्रह करताजी आनी तांगेले एक लोकाक तांणी भायर सोडून घेवन मत्ता ती ते धनुशर्मा ताका सुतं लेभे चरडू दत्तगे कालेनाल्पेन तादृशं ಸ್ವಲ್ಪ ಕಾಲ ಬಿತ್ತರೆ ಚರಡು ದಕ್ಕ ದತ್ತ ಸುಪುತ್ರೋ ತಸ್ಯ ವೃಧೆ ತಾರಾಪತಿರಿವಾಂಬರೆ ಪ್ರಾಪ್ತೇತು ಷೋಡಶೇ ವರ್ಷೆ ಪುತ್ರಂ ಪ್ರಾಹ ಮನೀಶ್ವರಃ अशी ते चरडू जाल्या नंतर प्रति दिवस म्हणून केची ते चंद्र खंयचे रितीरी शुक्ल पक्षा वृद्धी दत्ता त्या रितीरी वृद्ध दत्त चमकलके तशी 16 वर्ष दल्ला के ते चरडाक ते 16 वर्ष दल नंतर तो म्हणता की एक दिवसू हे वत्स मुनयः सर्वे नामज्ञया कदाचन शिक्षितोपि तथा पुत्र सोद्वेगा न करोन् मुनीन् खिदनाकೈ मुनिवरेण्यनि पुरा असतात ऋषिवरेण्य त्या ऋषिवरेण्यानि पुरा खिदनाकೈ तुव ತೊಂದರೆ दीवनाका खिदनाकೈ तांकां अवमान कोरनाका म्हणून सांगी लेक्काची तो कसन करता म्हणून सांगणारी अवमान करचे का आरंभ करतके बापसून कसन सांगला ते एक पालन करनाशी अवमान करचे का आरंभ करतके तेन्ना निमित्तायुर्बलोनुमत्तो ब्राह्मणा नवमन्यते कदाचिन महिषो नाम मुनिः परमकोपनः अशी निमित्तायु म्हणून सांगून एकले कशी म्हणून सांगणारी तांकां मेळल तसले एक सामर्थ्याचे सदुपयोग करनाचे दुरुपयोग करचे आरंभ करतात तशी तो कसन करता म्हणून सांगणारी त्या एक निमित्तायु नमे आनी मुखार सून म्हाका मरण ना म्हणून सांगून ताजे एक मदान करतना तो प्रति दिवस म्हणून केची ತೊಂದರೆच करचे आरंभ करतगे एक दिवसू त्या वेळारी तागेल दौर्भाग्य कसर म्हणून गोतना थंय महिष म्हणून सांगून घेवन एकलो मुनी थंय येवन घेवन पावलीच की तो कशी म्हणून सांगल्यार परमकोपनः केदनाकय कोपिश्ट दावन घेवन आसतलो कय तो
तशी ते मुनीन थय्यं घेवन पाबिल तेन्ना पूजयामास विधिना शालग्रामशिलां शुभां तदानीं समागत्य तामदाय तुरान्वितः थंय तो येवन घेवन एक पूजन करचें आरंभ केल्लें की आरंभ करतना जी तो कसन करता म्हणून सरी शालग्राम पूजन करचें ते केन्ना की अत्यंत पवित्र म्हणून म्हणटात तसल ते एक शालिग्राम शिला तो काण घेतके काण घेवन चिक्षेप निजचांचल्यात कूपे पूर्णजले हसन हदक्कोर समाविष्ट कालरुद्रैवापरः ते ताण पूज करतसल शालिग्रामच काण घेवन अत्यंत एक उद्द भरलेलं तसल ते एक जलाशयांत घाण घेवन सोडतके आणि भारी ರೀತಿಯ ಹಾಸ್ಯಕ್ಕೆ ಆರಂಭ करतगे अपहास्य करतगे त्या वेळारी अनेक तक्क कोप येवचे आरंभ दत्ता महिष म्हणून सांगेले मुनीक परम कोपन म्हणून सांगून घेऊन म्हणत असता का कोप येऊन घेऊन हशापदनश पुत्र मध्येव म्रियतामयम नम्रतम पुत्र मालक्ष्य दध्यो मनसी कारणम अशी तगेल ते कोप येऊन घेऊन म्हणतगे एक मक्का अपहास्य केल्लले एक विचारस्य बरो दलरी हांव पूजन करतसनी हे शालिग्राम काण घेवन ताणें म्हाका अपमान केलेलस तशें करून घेवन 5 दिवसाकची त्या एक ऋषिपुत्राक योग्य रितीर ताका मरण येवका म्हूण सांगून घेवन धनुष पुत्राक मरण येवका म्हूण सांगून घेवन तो शाप दितगे दलरीची ताका कसली खंयचे रितीरी तगले भितरी खंयचे ತೊಂದರೆ दिसतना तशें आसतना तो नम्रतम पुत्र मालक्ष्य दध्यो मनसी कारणम तशी कसन करता म्हणून सरी मना भितर तो चिंतन करतके चिंतन कोण घेवन पडयतके कसन ह्याक कारण हक्का हांव शाप दिल्यार समेत कसन ताकेले भितरी विकार दायनिमू म्हूण सांगून घेवन पडयतना निमत्तायुरयं देवैः कृतोयं धनुषस्सुतः इति चिंता परेणाशु निश्वास प्रकटीकृतः अशें आसतना हक्का पडयतन कसने म्हूण सांगल्यारी तांकां तांगे दृश्टी मुखांतर कळता हक्क निमित्तायुधावन घेवन आस तशें करून घेवन हक्क खंयचे रितीरी हक्का आमकां मारचेक जायना तशें करून घेवन धनुले पुत्ताक मारका म्हूण दरी खंयचे रितीरी आमी एक प्रयत्न करका म्हूण सांगून घेवन तो एक श्वास घेता आनी महिषा कोडशो जाता स्तेर्गिरीक शकलीकृतः एक श्वासानची अनेक महिषांनी पुरा ಒಟ್ಟು जावन घेवन वताचकी ಒಟ್ಟು जावन घेवन तेरगिरी शकलीकृतः ते एक व्हड पर्वत कसन आशिल्ले ते पर्वत चूर चूर कान घेवन सोडताचकी केन्ना ते पर्वत म्हणून सांगेन नाश दत्तकी त्या वेळारी ते मृतिमापन्नः तगेल पूतू मरण पावन घेवन वतगे अति दुर्मरण तक येवन घेवन पावतगे धनुशर्माचे दुःखेन विललाप मुहुर्मुहुः विलप्य बहुधा विप्रा ग्रह्य पुत्र कलेवरम अशी तो धनुशर्मा कसन करता म्हणरी पुत्र वियोगान करतना अनेक रितीरी दुःख पावता पावताची प्रविवेश चितावन्नीम विंगड खंयचेतून एक दुःख येवचे भशेची हें अत्यंत व्हड दुःख जावन आसता तशें करून घेवन हांव त्यागले चितेक हांव वता म्हूण सांगून घेवन पुत्र दुःख दुखून घेवन पिडीत जावन घेवन तो तेगेले पुता वटूची ते चितेन तूं उड्डून घेवन तो समेत तेगेले प्राणत्याग करून घेता एवं हठात प्रपुत्राये सुखम यांती कुत्रचित म्हणटना खंयचे रितीरी हठात करून घेवन म्हाका पूत जावका म्हूण सांगून घेवन केलेले तसली एक तपस्सान करतना खंयचे एक पूत मेळ्ळा म्हणून जाल्यार पुत्र लाभ जाल्ला म्हणून जाल्यार तंत दुखून घेवन नसुखम जानती केन्नाकी सूख मेळचेक कारण ना तशें करून घेवन वैनतयेन यो दत्तस्तनयोयं तपोधन तेन त्वं पुत्रवान लोके स्पृहणीयो भविष्यसि तशें करून घेवन गरुडान मुखांतर एक मेळल तसले तगले अंशा दुखून जालेले तसले हें पुत्ताल निमिती तुव हें लोका भितरी प्रख्यात जावन घेवन पावता पुरुषोत्तम माहात्म्यात प्रसन्नेन मया नघ सुचिरं स्थापितोयं हि तनयः सुखदोस्तुते तशें करून घेवन तुका गोतनाशी केलेले तसली हें पुरुषोत्तम मासाचे महात्म्याचे मुखांतर जावन घेवन तुका हांव प्रसन्न जावन घेवन एक मेळल तसली एक हें वरा दुखून घेवन तुगेले पुत्ताक योग्य जावन आशिल्ले एक आयुश्य मेळून घेवन तें एक पुत्तार मुखांतर जावन घेवन तुका मुखार सुन सूख मेळो म्हूण सांगून घेवन देव ताका सांगतास गार्हस्थ्य मुतलं भुक्त्वा सहपुत्रेण सर्वदा ततस्त्वं ब्रह्मणो लोकं गत्वा तत्र महत्सुखं तुगेले हें एक गृहस्थाश्रम जीवन कसन आसा हें एक गृहस्थाश्रम जीवन अनंत जावन घेवन तूं ताजें एक सूख इत्यादी पुरा तुगेले पुत्ता वट्ट तुव अनुभव इत्यादी पुरा कोण घेवन पुत्ताल निमित्ती चांग सूख इत्यादी पुरा तुगेले जीवनांत मेळून घेवन मुखार सून तुगेले आयुष्य क्षीण जाले नंतर ब्रह्मणो लोकं ब्रह्मलोकाक तूं वचून घेवन योग्य जावन आशिल्ले सूख तुका महत्सुखम मेळची तशी हांव अनुग्रह करता दिव्याब्ध वर्षसाहस्रं भुक्त्वा गंतासि भूतले
हतो राजा चक्रवर्ती भविष्यसी द्विजोत्तम अशी दिव्य दावन शिल्दसले अब्द वर्ष साहस्रम म्हणून सांगून घेऊन दिव्य दावन शिल्दसले 10,000 वर्ष तुव त्या एक मुखार सुनो योग्य रीतीने तुव जीवन करतशी दवो मुखार सुन तुम राजा चक्रवर्ती भविष्यसी तुक मुखावेले जन्म राज्य पालन करतसले चक्रवर्ती दावन शिल्दसले एक जन्म मेळण घेऊन घेऊन तुम या चांग दावन जीवन तुम करता तेद्न तुक्का दृढधन्म इति विख्यातः समृद्धबलवाहनः संवत्सराणाम् अयुतं राज्यं भोक्ष्यामि पार्थिवं म्हणताना दृढधन्म म्हणून सांगून घेऊन विख्यात दावन घेऊन समृद्ध दावन असेल तसलो तुक बल दावन असेल तसल तू एक राय दावन घेऊन संवत्सराणाम अयुतं अयुत संवत्सरपर्यंत तुव राज्य भोक्ष्य करतशी तू भोग करतशी हांव तुका अनुग्रह करता अव्याहत बलैश्वर्यम आखंडल पदादिकं गौतमीयं तवांगार्धहारिणी महिषी तदा अशस्तना कस्सन एक तुक्क ऐश्वर्यात मेळची पुरास ते प्रत्येक ऐश्वर्य इत्यादी पुरा तुक्क मेळून घेऊन इंद्राक मेळत सಲ ऐश्वर्य बशी अत्यंत होड दावन सले तुक्क एक ऐश्वर्य इत्यादी पुरा मेळतशी दावन घेऊन तुम राज्य एक पालन करत असता राज्य पालन कोण घेऊन गौतमी म्हणून सांगून घेऊन हे तुगल कसन बायलस ते तीच तुगले मुखारी पट्टाचे राणी दावन घेऊन अस्तशी दत्ता तशी पतिसेवारता नित्यं नामना च गुणसुंदरी चत्वारस्ते सुधा भाव्या राजनीती विशारदाः अशी गुणसुंदरी म्हणून तिगले नाव दत्ता तदनंतर तुक्का राज्य नीती विशारद दावन सले 4 जन पुत्र तुक्का मिळतादी तशीच एक दूदल रीची सुशील दावन सले एक सुवरानन दावन सले एक दूदल रीची तुक्का दौचस भुक्त्वा भोगान महाभाग सुरासुर सुदुर्लभान अशी तुक्का ते राज्यांत तो पालन करू संदर्भाचेरी कसन तुक्का भोग एक मेळचस प्रत्येक तू उपभोग कोण घेऊन तशी सुरासुर सुदुर्लभान सुरांकश्य पुरो असुरांकश्य पुरो दुर्लभ दावनशील सले एक भोग तू उपभोग करता कृतार्थोहम धरापीठे इत्यज्ञान विमोहितः अतिदुस्तर संसार विषयाकृष्टमानसः अशी प्रति दिवस म्हणकेची एक अज्ञान दुखून घेऊन असून घेऊन हे कसं की एक जीवनांत एक मक मिळल तसली एक ऐश्वर्यस तज्जी तसल ते एक अज्ञान दुखून घेऊन एक दिवस दूर जाऊन घेऊन अतिदुस्तर संसार विषयाकृष्ट मानसः तुम ते अज्ञान दुखून घेऊन दूर जाऊन घेऊन कसं एक हे मक भूयंत मिळचेक कृतार्थ दवचे कारण कसने ऐश्वर्य मिळचे कारण कसने तसले प्रत्येक तुब मना भित्तेरी चिंतन करचेक आरंभ करता यदा विस्मरसे विष्णुं संसारार्णवतारकम् अयं ते तनयो विप्र शुको भूत्वा सदा मने खंची संदर्भांतु तुम संसारार्णव तारकदानुसले विष्णुले विस्मरण कोण घेता तशी जी त्या दिवसाक तुगल होची पूत कसन करता म्हणून सांगणारी शुको भूत्वा एक कीर दावन घेऊन तुक्का उद्धार करची गतिरी येऊन घेऊन पावता खै मेळत तो म्हणून सांगणारी वटवक्षं समाश्रित्य त्वामेवं बोधयिष्यति वैराग्योत्पादकं पद्यं पठन्नेव मुहुर्मुहुः एक वटवृक्ष असता ते वटवृक्ष लग्गी तू रब्बून असेल तेदना थंय आईल तेदना त्या वटवृक्षांत तो आसून घेऊन तुका एक योग्य दावन सले बोधन तुक अनुग्रह करता वैराग्योत्पादकं हे राज्य वैरी हे सर्व हज वैर सिलसले एक व्यामोह दुखून घेऊन दूर दावन घेऊन वैराग्य मिळची तशी तो मिळत तसली एक पद्य तुगेल वेद्राक पुनः पुनः सांगतो तसल ते एक वाक्य ऐकून घेऊन शुकप्रोक्तम दुर्मना ग्रहमीष्यती तू मना भित्तेरी चिंत करताची घरा बाहेरसून घेऊन वत्ता अथ चिंतार्णमे मग्नम त्यक्त्वा विषयजम सुखम वाल्मीकिस्त्वां समागत्य बोधयिष्यसि भूसुर अशी तुगल ते एक चिंता म्हणून सांगेल सरे सागर भित्तेर बुड्डून असेल तेदना तसल ते एक विषय जन्य दावनशील सर कसन एक सुख अस ते प्रत्येक तुव सुख इत्यादी परा सोडल तेदना तुक्का अनुग्रह करचीಗೋಸ್ಕರ वाल्मीकि तय्यवन घेऊन पावतादी आणि तुक्का योग्य दावनशील सरे बोधन अनुग्रह करतादी तदाश्चे छिन्न संदेह त्यक्त्वा लिंगम हरे पदम गमिष्यति सपत्नीकः पुनरावृत्तिवर्जितम अशी ते संशय म्हणून सांगेल सले केतन तुगले छिन्न दत्ता तसल ते छिन्न दलल तेदना नाश दलल तेदना तुगले लिंग शरीर दुखून घेऊन तू हाँ भार सोन घेऊन हे सोण घेऊन तू हरे पदम हरिले एक पदकमलाक तू वचून घेऊन वत्ता वत्तन कशी वत्ता म्हणून सांगणारी सपत्नीकः तुगल बायले वट्टूची तू भायर सोन घेऊन वचून पुनरावृत्तिवर्जितम पुनः तुक्के एक जन्म म्हणून सांगून तेदना तुक्क ना
वदत्येवं महाविष्णू समस्तस्थो द्विजात्मज इतली पूर सांगताची महाविष्णून सांगिले एक अनुग्रहान एक वाक्यानंतर समुत्तस्थो द्विजात्मज तगले पूत दावनशील शुकदेव त्या वेळारी मृत दावनशील तो बालक तेदनाची तक्क जीव येऊन घेऊन तो उठून घेऊन बसतगे ದಂಪತಿ तो सुतं दृष्ट्वा महानंदो बभूवतुः सुराः सर्वेपि संतुष्टा व्यवृशुक कुसुमाकरान ते ದಂಪತಿಗೆ ದಲರೀಚಿ ತಗಲೆ ಚಿರಡಾಕ್ ಪಳೋನ್ घेऊन ಭಾರಿ ಸಂತೋಷ ದತ್ತ ಅತ್ಯಂತ ಸಂತೋಷದಾವನ್ घेऊन सर्व तंक मात्र संतोष नाही अनेक देवते दलरीची थिंगेवन घेऊन तंका संतोषदावन घेऊन त्यांनी कुसुमाकरान वर्षुहु कुसुम पुष्पवृष्टि कुर्चेक आरंभ करतागे ननाम शुकदेवोपि श्रीहरिं पितरौ चतौ गरुडोप्यतिहं रष्टस्तं दृष्ट्वा सुसं द्विजं त्या वेळारी शुकदेव दलरीची त्या हरिक देवाक दलरीची नमस्कार करतगे तगले औसुकनी बपसुक सुदेव शर्मा आणि गौतमिक दलरीची नमस्कार करता नमस्कार कोणू गरुडा रूढ जावन सिलसले ते परमात्माक पडोन घेऊन विशेष जावन घेऊन तो नमस्कार करचेक आरंभ करतगे तसले गरुडाक दलरीची अति संतोष दावचेक आरंभ दत्तगे तसल ते एक स्वतः युक्त दावन सिलसले ते द्विजाक पडोन घेऊन गरुडाके संतोष दत्ता ब्राह्मणश्चकितो भूत्वा ननाम श्री हरिं सदा बद्धांजलिपटो विप्रः पुरोवाच जगदीश्वरं ब्राह्मणाक दलरीची आश्चर्य दत्ता आश्चर्य दावन घेऊन देवाक नमस्कार करता नमस्कार कोण घेऊन देवाले सन्निधानांतू एक प्रार्थना करचे आरंभ करता हृदिस्थम संशयम चेतुम हर्षगद्गदया गिरा मिगेल मना बित्तेरी एक संशय अस ते संशय म्हणून सांगितलं तसले तू मक्का निवारण कोरका संशय दुखून घेऊन मक्का तक्कसनी उत्तर तू अनुग्रह कोरका म्हणून सांगून देवाले सन्निधानांतू तो प्रार्थना करता ते कशान तक ऐल तसले संशयो म्हणून सांगून घेऊन मुकाबेल हंतमी चिंतन करूया म्हणताना तगेले एक पुरुषोत्तम मास एक आचरण केलेल्या निमित्ती गोत्नाशी त्याने आचरण केलेल्या निमित्ती तक्का खंची ರೀತಿಯಲ್ಲಿ पुत्र म्हणून सांगितलं तसले तगेले जिवंत दावतशी परमात्मान अनुग्रह केले तशीची त्या एक जिवंत दल तसले एक चरडाल मुखांतर दावन घेऊन मुखारसून योग्य दावनशील तसल तेका सुख मेळचे कारणदल्ले अशी ताण गोत्नाशी केलेलं तसले पुरुषोत्तम मासाचे एक व्रताचे आचरणा निमित्ती इतले पूर तक्क सुख मेळा म्हणताना गोत्तसून आम्ही एक विशेष दावन घेऊन तज्वेर श्रद्धा दावन घेऊन पुरुषोत्तम मास आम्ही योग्य रीतीर आचरण केलेलं तेदना आमकां आमगेल जिवनांतू कसन दावका तो परमात्मो अनुग्रह करता म्हणून कसनेशी हंतू संशयना असले पुरुषोत्तम मासाचे महात्म्य ऐकताची आम्ही हे एक पुरुषोत्तम मासाचे व्रत कोण घेऊन आमगेले जीवन पावन कोण घेऊया म्हणून सांगताची हे दोन उत्तर हरिगुरु चरणा भितरी अर्पण करतस श्रीकृष्णार्पणमस्तु.